यत्र यत्र रघुनाथकीर्तनं तत्र तत्र कुतमस्तकाञ्जलिं बाष्पवारि परिपूर्णलोचनं मारुतिं नमत राक्षसान्तकं सं साक्षिभूतं विकसितवदनं पिङ्गलाक्षं सुरक्षं सं सत्यगीतं सकलमुनिसुतं शास्त्रसम्पत्करीयं सं सामवेदं निपुणसुललितं निखिलतत्त्वस्वरूपं सं सावधानं सकलदिशयशं रामदूतं नमामि सकलदिशयशं रामदूतं नमामि मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शिरसा नमामि श्रीरामदूतं शिरसा नमामि आञ्जनेयमतिपाटलाननं काञ्चनाद्रिकमनीयविग्रहं श्रीरामदूतं शिरसा नमामि।